बा। किसे? गेहूं को। जैसे किसान अपन बेजुका लगावेला नु खेत में अपन फसल बचाए खातिर, वैसे हम रोआ के बिठेले बनी अपन गेहूं के कबूतरन से बचावे खातिर। हम बिजुका हई। जैसे रोआ शक्ल बनावे नु केनू बिजुका से कम ना लागे नी। ठीक बात, अपन गेहूं सुखा ला फिर हम जाता नहीं। ना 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 ना, एक मिनट रुकी। अरे हम मजाक करत रही। करत रही है ऐसा मजाक होखेला, पूरा ड्रामा बना देले बड़ी यार हमारा पता। गेहूं खा ले अकेले पिसाई का मतलब? एकरा में मक्का बाजरा ना मिलेबू तब का गीला गेहूं में मक्का और बाजरा मिला दी? तहरा के कुछ समझाओ तो उल्टा काहे समझे लगे तू। दीदी जीजा जी देखी माइक लाइल बनी, चली गाना गावल जाओ। पागल है काई? अब हम क्या कर देनी? जब घर में रहल तो हमारी ड्यूटी लगावल जरूरी रहल ह। मतलब रहुआ का चाहता नहीं हमार मासूम से भाई के खेले कूदे के उम्र में हम गेहूं सुखाए खातिर और देखे खातिर छोड़ दी? हाँ बिल्कुल दीदी, कल हमारे कंपटीशन बा म्यूजिक के, फर्स्ट प्राइज पे हमारे पल्सर बटे। हाँ बस ये काम धंधा तो रही गई बा। उठा ले माई का चल दल छत पे है और कोनो काम धंधा तो बा ना। फेंक माई का जुगा के बैठो। रोआ कहाँ चल दी नी? हाँ वो हमारा जाए के बा, एगो कवि सम्मेलन बा, वही में जाए के बा। कहाँ चल देनी रहुआ कवि सम्मेलन में? और कविता तो सर के ऊपर से चल जाला। गाधा वाला का? कौन गधा वाला बात बा? अब ई का बात हो गई, जातना लोग जुगा गए रही सब लोग तो कवि रही ना। दर्शकों नाम के कोनो चीज होकेला? जब दर्शक बन के बैठे के बात एजे बैठे में कौन दिक्कत बा? हाँ तब यही जा बैठे नु, इनकर सड़ल सड़ल आवाज में गाना सुन के अपन कान सड़ा ली। हम इतना थोड़ा ना खराब गाना गावे नी कि और कान सड़ जाई। बताई ना दीदी। चलो बहुत हो गई, अब चुप कर। ठीक बा, ढेर ड्रामा कर ले बड़ा तू। नहीं रहुआ मतलब वो इतना प्यार से रहो कि कबे से जीजा जी कहता और वो कबे से उनकरा के लताड़े में लागल बनी। और न तो का, रहुला के जीजा तो अपन सास से बहुत प्यार करेलन। ई हमरा के बाई के दिन भर बोलते रहेलन। नो तो क्यों हमरा के प्यार ना करेनी? तो जाओ करे सार बनी जा। ना दीदी, एक साइड हम कोना में होकर खड़ा होकर गाना गा लेते नी। ना ए जुआ कोना में खड़ा होकर नीचे गावे के काहे? गा के हमार कान पका देले रहे। वो तो सही भइल कि मेन टाइम में पर एकर माइक के बैटरी डाउन हो गई। ना तो कंपटीशन बा ऐसा कह के एकदम दिमाग खराब कर देले रहे। गलती में हमार का रहे, गलती तो जीजा जी के रहे। तो हमार गलती का रहे उमे? हाँ तो इनमें केकर गलती रहे? राउरे गलती रहे, उनकर ना रहे। क्या कहले रहे कि पूरा छत पे घूम के चना खाए खातिर? अगर एक कोना में बैठ के आराम से खैती जहाँ बैठेले रहनी रहा तब राउर कान ना फाटी, दिमाग ना खराब होई। हाँ जौन पिछला साल के कसर बाकी रह गइल बनू उहे पूरा करे आइल बड़न। हाँ रोज जाए के रहे नु जाई आ का कहले रहनी वो गेहूं में मक्का बाजरा मिलाए के। तो ऐसन बा है सारा गेहूं हम बोरा में भर के अपना माई के भिजवा तनी। दीदी बोरिया नीचे से लेके आवत नहीं। कहीं गइला के जरूरत नहीं है। ठीक बा, यही जे रह खड़ा चुपचाप, ना तो टांग पर टांग धके चीर देम। आ तू हर चीज तारा अपना माई के ही भेजवा के फेरा में लगा रहलू हमेशा। तब मेहनत अगर उ लोग करी तब हक के कर होई, उहे लोग के न होई। तो गेहूं का तहर भैया उगावेलन। गेहूं तो हमारे भैया निकन उगलन। हाँ तो हमारे खेते के तो का जब रउआ कुछ ना करेम तो हम कुछ ना कुछ तो जुगाड़ लगेगा पे करेम ना। यही से वही मरल मोबाइल गेहूं ले आइल बड़ू है। हम कही के कहा से सड़ल गेहूं आ मरल गेहूं आइल बा। मार्केट रेट से तो ज्यादा ही बाटे 3 रुपया। अब फिर का हमारे शकल देखे लगनी। अब सीजन में ना लेन गेहूं तो मार्केट रेट से 3 रुपया महंगा मिलबे करी नु। अब का करी, हम ले लेनी। अरे तो जब कटाई भइल गेहुआ के वही घर तारा ले लेवेला, वही तो सस्ता मिलित। तो सब काम हमें देखें का? गेहूं कटाई और ले आई बुनाई भराई सब राउर जिम्मा हमार ना है। तो एगो सरकारी अधिकारी के ई सब अतना काम ना होखेला। सरकारी अधिकारी खाली ला के कमा के पैसा दे देवेला, बस ओकर से मतलब बा। और सब काम तोहार बा। हाँ तम सरकारी अधिकारी 2-4 को नौकर चाकर घर में रख ले। अच्छा ई बताता है कि कहलस के कि अपना नैहर से गेहूं लिया वो मम्मी। अब ठीक है ख्याल ना रखी तो और क्या रखी? मम्मी कहली या अभी तो मक्का बाजरा भी वहाँ के भेजे। ख्याल रखला के सब लोग की जरूरत नहीं है। ख्याल रखे खातिर एगो सरकारी अधिकारी काफी बा। मकई बजे तो वजह साल बजी जी। तारा क्वालिटी के तनिको पता बा कुछ? हमने खेत के 1 नंबर फसल होला जीजा जी। बताई ना दीदी बताई।
देखो तनी तारा घर के 30 साल के उगल फसल के का मतलब है राहुल हमरा के कहता नहीं रुआ तब के करा के कहतनी तोहरे के नु कहब का मतलब है राहुल रुआ हमरा के कहता नहीं मतलब एक था हमार घर वाला राहुल बिना पूछे बिना बोले राहुल हर डिमांड पूरा करता रहो अरे वो उहे लोग के कहता नहीं उठी जाएगा बनू चली जाइए ने से हाँ हाँ तो हमारो शौक निखे लागल सुबह से हमारा के छत पर उठा दिल बड़ू अचार लेखा सूखे खातिर हम हई तहार बैठ के गेहूं सुखावत रही है ये काम धंधा रह गइल बा एगो सरकारी अधिकारी कभी भी ई सब काम ना करला ठीक बा ई ध्यान में रखी हो अपन गेहूं अपन सुखावत रह नाश मारो अच्छा कैसे बीजुका बैठे रहलू दीदी अब हम ना देखम चल गए तब हम ना देखम तारा के कहता गेहूं वगैरह रखवाली करे के तू अपन कंपटीशन के तैयारी करा खा ता कबूतर तक खाए था कम से कम पेट भरी तो दुआ तो दी नू उस सरकारी अधिकारी की तरह मुंह फुला के तो ना जाई नू आ सुनो हम नीचे जाता नहीं पालक के पकौड़ी बना जब तैयार हो जाएगी ऐसा तो नीचे आ जाइए खाए खाते दीदी जाते जाते स्विच ऑन कर दे तू आज मौसम भी बड़ा बढ़िया बटे गाना गले रहती बढ़िया से